नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। ताई खबर बा भोजपुरी जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी के बारे में, जिनकर होली पर एगो बहुत ही बड़ा धमाका आवे वाला बा। जौना कि आप लोग कह सकता नहीं, बुरा ना मानो होली है। जी हाँ, दिनेश लाल यादव निरहुआ जी जौन बाड़े उ शायद कोनो होली के वीडियो गाना के शूटिंग करल बाड़े, जैसन कि आप लोग सामने स्क्रीन पर फोटो देख सकता नहीं। जी हाँ, एकदम पूरा रंगल बाड़े, पूरा शरीर रंगल बा उनकर, और खूब धूम धमाका से होली के शूटिंग हो रहा बा उनकारा, और साथ में पोस्टर लगल बा बुरा ना मानो होली है। बाकी अभी गाना के नाम का होई, टाइटल का होई, अभी अपनी के पूरा ना पता बा। इधर हल्का सा साइड में एगो पोस्टर लगा रहा है, ओकरा हिसाब से आप लोगन के बताइनी। बाकी जैसे ही एकर गाना के पोस्टर आई, रिलीज डेट आई, सारा कुछ आप लोगन के जरूर बताएं। सब कुछ इहे चैनल पर मिली, तो इस चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें, ताकि निरहुआ जी की जितना भी खबर आवे आप लोगन तक सबसे पहले पहुंच जाए। अगर खबर पसंद आए तो लाइक करिए और ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब जरूर कर दी। हम मिलम आप लोगन के नया फ्रेश वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।